नाज़िर सुल्तानकोट में सैयद साजन अली शाह बुखारी जो 6हों सालियानो उर्स मुबारक शुरू थी वियो आहे। सिंध के कुंडकुर्छ में हज़ारे अक़ीदतमंद दरगाह ते पहुतल आहिनि। उन हवाले सां ॾिसो था एहसान अली कीहर जी ही रिपोर्ट। जी नाज़रीन, जीअं त असीं हिन वक़्तु सुल्तानकोट नज़द सैयद साजन शाह बुखारी रहमतुल्लाह अलैह दरगाह ते मौजूदु आहियूं। हिते 6हों सालियानो उर्स मुबारक ज़ोर ऐं शोर सां जारी आहे, जिनकी शुरुआत तलावत कलाम पाक सां कई वई ऐं बाद में हमद ऐं नात कई वई ऐं हिन वक़्तु जेकी आहे सूफ़ियानी महफ़िल आहे उहा जारी आहे। उन हवाले सां हितां जेके सिंध ऐं बलोचिस्तान खां फ़ुक़रा अचे थो उन्हनि खां पुछा कंदासीं ऐं गादी नशीन जेको दरगाह जो गादी नशीन आहे उन्हनि खां पुछा कंदासीं त वधीक उन्हनि जो छा चवणु आहे। 2015 खां वठी ए मेलो थींदो आहे ऐं असांखे जेको आहे त पुलिस अमान जी सपोर्ट कंदी आहे ऐं असांजे जेको तव्हां हे जेको बि आहे असांजा पंहिंजे मुरीद ऐं फ़क़ीर पंहिंजो संभालींदो आहे। इनाम फ़क़ीर मुंहिंजा मुरीद अचनि था परे परे खां, कराची खां बि ईंदा आहिनि ऐं गड़ी खैरे खां, ओस्ता मोहम्मद खां ऐं सिंध बलोचिस्तान खां सभु ईंदा आहिनि। साईं असांखे ॾाढी ख़ुशी थी आहे। हर साल हिते मेलो थींदो आहे असांजो, सम्झो 2 फरवरी ते ॾाढा ख़ुशि था थियूं। ॾाढी असांजी मसाला माना मौसम VIP आहे, संगत साथ ईंदा आहिनि, ॾाढी असांखे ख़ुशी थींदी आहे। VIP आहे, हिते मज़ो आहे, सम्झई झूला आहिनि, सूफ़ी गाना आहिनि, नात ख़ानी आहे, हर शइ में असांखे बहितरीनु लॻंदो आहे। सैयद सुल्तान साईं जो तालिब आहियां, साईं हथ पया आहियूं उन मुर्शिद जा। साईं सूफ़ी बोली हक़ मौजूद सदा मौजूद। तो साईं न दुनिया की ज़रूरत न दौलत की ज़रूरत, देखूं दीदार मोहम्मद अता करने वाला, मोहम्मद मुस्तफ़ा शफा करने वाला। तू महबूब है मौला का, हूँ मालिक है लौला का, तू मोहम्मद मुस्तफ़ा शफा करने वाला। सुल्तान पर रहमत कुल निगाहों की निजात, कुल अंबिया दी सना करने वाला, मोहम्मद मुस्तफ़ा शफा करने वाला। हे साईं उर्स मुबारक 6हों सालानो उर्स मुबारक आहे सखी साजन शाह सुहिणे सैयद जो। ऐं जेको आहे सो ड्यूटीदार आहियां। गादी नशीन जेको आहे साईं नादर शाह बादशाह। ज़िम्मेवारी साईं जा मुरीद बि गंज पाण बि निगहबानी कंदा, इंतज़ाम में बि ईंदी आहे कुझु।